दिमाग में जे कुछु आथे, ओकर बारे में हमन ला सोचे ल बंद करना है अउ ध्यान देना है हमर विचार ऊपर। हमन ला हमर सोच के बारे में सोचना है। ईमानदारी ले यदि आप बुरे मूड में हव और यदि आप ह सोच ऊपर सोचो, तो शायद आप ला आपके बुरे मूड के जड़ के पता चल जाही। यदि आपके स्वभाव बुरा है, तो कोना में बैठ के पछताए के बजाय सोच के बारे में सोचो कि जड़ तक जल्दी ले जा पाहू आपके समस्या ले। प्रामाणिक तौर ऊपर आपके सोच के बारे में दूसर कोनो कुछु नहीं कर सकथे। परमेश्वर आपके सोच बर नहीं सोचे वाले हैं। यदि आप कहू तो शैतान है। यदि आप नकारात्मक हो, तो बड़ अकन चीज आपके मन में डाल दीही। कंप्यूटर में कहिथे गार्बेज झन, गार्बेज इन, गार्बेज आउट। वैसने यदि आप अपन जीवन कूड़ा ले भर दे हो, तो आपके जीवन खुश नहीं होही अउ फेर उ दयनीय होही। परमेश्वर हमन ला बताही का करना है, फेर उ ओला हमर बर नहीं कर सकथे, ना ही उ हमर बर करही। ओ हमन ला ताकत दीही, सुरता देवाही, हमन ला पवित्र आत्मा दीही, सिखाए बर शिक्षक दे सकथे। फेर उ एक ठन छोटे चीज करे के जिम्मेदारी पूरे डहार ले आपके है, ओला करे के। एक ठन चीज ध्यान में रखो, परमेश्वर ऐसे कोनो चीज करे बर नहीं कहिथे, जेला करे के पात्रता हमन ला नहीं देथे। या कह लो, परमेश्वर ह जे कहिस, ओ मैं नहीं कर सकथों, ऐसे कहना मूर्खता है, काबर कि परमेश्वर आप ला ओला करे बर कही नहीं, यदि आप म ओला करे के क्षमता ना होय। तेकर सेती मैं ह काली कहेंव, परमेश्वर मोर म मया दे बगैर मया में चले बर नहीं कही। रोमियो 5 में कहे, पवित्र आत्मा के द्वारा परमेश्वर के मया हमर मन में डाले गए है, तब मोर म मया है। मोला अतका करना है, ओला बाहिर निकालना है, अउ एला मैं पवित्र आत्मा के सहायता ले अउ शिक्षा स्वीकार करे से कर सकथों। अउ ई सोचना हमन ला बने लगथे कि मैं नहीं कर सकथों, मैं नहीं कर सकथों। फेर कुछ बरस पहिली परमेश्वर मोर आँखी सच म खोल डारिस, जइसने कहिस, "हाँ, ते कर सकथस, यदि ते नहीं कर सकता, ओला करे बर मैं नहीं कहिथों, मोर बहानाबाजी करे में बंद कर।" अउ समझे लगंव के जे कुछु परमेश्वर मोला करे बर कहिथे, उ मोला ओला करे बर पात्रता घलोक देथे। त आप चाहो तो सीख सकथव। सही सोच के बारे में आप ला निश्चित करे ल होही, आप ला अभ्यास करे ल होही, कुछ चीज मन आप ला सुरता करे ल होही। फेर मोर कहे के मतलब है कि कोना में बैठ के सुरता करे ल शुरू करो। आप जतका दैहिक होथव, उही म आप खो जाथव। ईमानदारी संग मैं आपसे कहे ल चाहत हूँ कि मैं एक आध जगह बैठ के वचन सुरता करे वाले मन में से नहीं हूँ। फेर मोला बड़ अकन सुरता त हे, एक दिन एक झन ह मोर करा आके कहे लगिस, जे कुछु टीवी में आप बोलथव, जे वचन सुनाथव, का आप करा टेलीप्रॉम्प्टर जैसे कुछ हवय? मैं ह कहेंव कि नहीं, मोर करा त नहीं हवय। उ कोनो खास विश्वासी मसीही जैसे कोनो नहीं रिहिस, अउ सिर्फ जिज्ञासु इंसान रिहिस, जे मोला देख के मोर बारे म ज्यादा जानकारी चाहत रिहिस। ओहा पूछिस, "तोर करा टेलीप्रॉम्प्टर जैसे कुछ नहीं हवय, त अतका सबो कुछ कैसे दोहराथस?" अउ मैं कहेंव कि वैसे तो मैं वचन के अध्ययन 30 बरस तक ले करे हौं। आप म शायद कुछ लोग मन जानत होही, मैं ईमानदारी ले कहिथौं कि शैतान आप ला यकीन देवाही कि आप कुछ नहीं जानथो, फेर सच में देखा जाए तो आप बड़ कुछ जानथव, काबर कि ऊ आपके भीतरी हवय। अउ जब कभू तेह परमेश्वर के वचन ला सुनथस, यदि आप प्रामाणिक हवव, दिल ला खोल के सुनथव, आप कुछ ग्रहण करथव, अउ जरूरत होए पर पवित्र आत्मा ला सुरता करे के द्वारा आपके जरूरत ह पूरे घलोक होथे। तेकर सेती काली के सबो बात मैं दोहरायल नहीं चाहत हौं। फेर शिक्षा दे के सत्र म मोला स्पष्ट करेल चाही कि मैं ई सब काबर करथौं, मैं कुछ अलग तरीका ले सोचथौं, जैसे कि परमेश्वर ह मोला सिखाइस कि उद्देश्य के बारे म सोचना है, अउ मैं विश्वास करथौं सच म एकर द्वारा जीवन म मोला सामर्थ प्राप्त होइस अउ जीवन म बदलाव आइस। सकारात्मक रीति ले मोर जीवन में। काली हमन चर्चा करत रहेन कि कैसे हमन ला जरूरत हे कुछु प्राथमिकता के बारे म। मैं परमेश्वर के नजर म सही हौं, परमेश्वर मोर से गुस्सा नहीं, मया करथे, उ मोला स्वीकारथे। अउ फेर हमन चर्चा करत रहेन कि हमन ला सोचेल चाही, हमन डर के आगू नहीं झुकबो। यदि हमन अपन मनोदशा ला बखत के आगू रखबो, त का होही? कुलसिया 3:2 में कहे गे हे, अपन ध्यान होयल चाही स्वर्गीय वस्तु ऊपर। तेकर सेती हमन मनोदशा ला समय के आगू रखे हवन, अउ तब जब परिस्थिति सामने आथे, तुमन पहिली ले तय करे हव कि तुमन ला का करना है। तब तुमन ला रुक के तुम्हर भावना के जोर करा निर्णय नहीं करना है, मतलब विचार ऊपर विचार विमर्श करना, जेला मैं विचार के सत्र कहिथंव, जिहां आप कुर्सी ऊपर बैठथव या त काम म जात बखत या नहात बखत। आप जानथव, अइसने कुछु चीज होथे, जेकर ऊपर हमन ला रोजाना सोचे के जरूरत होथे, जेकर से ना केवल आपके मन के नवीनीकरण होही, फेर ओमे ताजगी होही। मैं परमेश्वर के सामने सही हूँ? 20 घांव दिन भर ऐसे सोचे में का बुरा है? मोर मतलब, मैं बने नहीं हूँ, मोर अगर समस्या है, मैं कुछ नहीं कर सकता हूँ। ये सब ले तो ज्यादा बने है ना। ये बेकार के विचार मन से हमन परेशान नहीं होथन। नकारात्मक विचार अतका आसानी ले कैसे हमन सोच सकथन? एकर ऊपर हमन ला सोचे के जरूरत नहीं होथे, वो सिर्फ आत रहिथे। आश्चर्यजनक है, कतेक घांव ते भय ऊपर जीत पा सकथव। यदि रोजाना 20 घांव ते सोचहू कि डर के सामने मैं माड़ी नहीं टेकहूँ, हर बखत डर आत रहिथे, यदि मोला भयभीत होए पड़िस, त घलोक मैं उही करहूँ, जो परमेश्वर कहिस। अउ तीसर बात, ई जे आपसे मैं करे वाले हूँ, अउ चौथा बात, फेर ई चौथा बात के डहर हमन 1 मिनट में आथन, जे हमन पाथन फिलिप्पिया 4:13 में, त हमन देखथन, आप शायद एकर से परिचित होए के मसीहा जे मोला सामर्थ देथे, ओमे से सब कुछु कर सकथव। सुरता रखे वाले विचार है, जीवन में हर जरूरत के चीज करे बर मैं योग्य हूँ। जरूरत के हर एक चीज मैं कर सकथों। मोर संग आप एला जोर ले कहू, मैं कर सकथों। एकर से हमन शुरू करथन, मैं कर सकथों जरूरत के हर एक चीज अपन जीवन म। मैं कर सकथों जरूरत के हर एक चीज अपन जीवन म। सच में देखा जाए, मैं सोचता हूँ, हमन ला एक घाव कहल चाही, अब टीवी के दर्शन ले मैं विनती करहूँ कि शामिल हो जाए आपके मकान में से घलोक, चाहे बुरा भी लगे, जोर से हमर संग बोलहू, मैं कर सकता हूँ जरूरत के हर एक चीज अपन जीवन में। आप कोनो भी हो, यदि आपके जीवन में ई विचार ला आप मजबूत करथो, त आप रोक सकथव बड़ घाव होए वाले जीवन के हार ला अउ निराशा ला घलोक अउ गुजरे वाले ऐसे हालात ला जे कठिनाई ले अउ मुश्किल ले भरे होए हे। सोज रद्दा ले शुरुआत करे वाले काफी है। उ लोग मन ला आप जानत हो, रविवार दोपहर के भोजन के बाद डाइटिंग करे ल काफी आसान होथे। ई चुनौती नहीं हवय, ई बात है। मंगलवार के भोजन के जब आप मितान संग बाहर जाओ अउ ओमन चीज केक ऑर्डर करे हे, फिर तुमन सोचे लगथो कि मोला ये नहीं करना है, ये काफी कठिन है। फिर यदि आप मन में पक्का विचार करे हो, तो मैं कर सकता हूँ जरूरत के हर चीज मोर जीवन में, मैं दृढ़ निश्चयी हूँ। जब आप पक्का निर्णय करथो, भीतरी ले आप ओकर डहार ले खड़ा हो जाथो। मोर हिसाब ले हमन अभी तक ले खुद के काबिलियत ला नहीं जानथन। मैं कहे के हिम्मत करूँ कि लोग मन सिर्फ 2, 3, 4 फीसदी क्षमता ला उपयोग करथे। मोला नहीं लगथे कि हमन अपन पूरा क्षमता के इस्तेमाल करके अपन विचार ला हरा नहीं सकथन। ई मोर बर बड़ ज्यादा है, मोर बर ई मुश्किल है, मैं एला नहीं कर सकथों। ई बड़ कठिन है, बड़ ज्यादा है, मैं नहीं कर सकथों। फिर यदि तेहा अपन सोच ला बदलो, परमेश्वर के सोच के संग, त आप कह सकथो कि मैं, हव, मैं कर सकथों। मैं कर सकथों हर एक चीज अपन जीवन में, काबर कि परमेश्वर मोला सामर्थ देथे। मैं यहोवा के उपस्थिति म शक्तिमान और सामर्थशाली हूँ, अउ ऊ जे कुछ करे बर मोला कहिथे, मैं कर सकथों। फिर सिर्फ करना नहीं है, निश्चय करना है। ऊ निश्चय में विश्वास, कठिन परिस्थिति ले गुजरे बर तैयार, ऊ जीत ला हासिल करे बर, एला समझे बर कि मैं एक ठन वास्तविक उदाहरण देल चाहत हूँ, जेला आप जीवन के कोनो भी क्षेत्र में इस्तेमाल कर सकथव। पाछू हफ्ता मोर सालगिरह रहिस, अउ उस समय मोर उम्र सिर्फ 64 बरस रहिस, अउ मैं कभो भी जीवन में गंभीरता ले कसरत या कोनो भी काम नइं करे हंव, मैं ह सिर्फ कुछु चले के अभ्यास करे हंव, ओकर संग अउ थोड़किन बड़ कुछु करे हंव, जेकर वजह ले मोर स्थिति आज बने हे। फेर पाछू दिसंबर म मोला लगिस, परमेश्वर मोर से गंभीरता ले कुछु कहे ल चाहथे कि सच में तोला जरूरत हवय अपन कार्यक्रम के बारे म सोचे के, ताकि जीवन के तीसर भाग के, यानी अंतिम काल म ते शक्तिशाली रहो। मोर मतलब, अब परमेश्वर ह मोला समझाइस, तोला करे के जरूरत हवय। तुमन लंबा अरसा तक खींच लेव, फेर जब तोला एला करे के जरूरत हवय, त ते जीवन यात्रा के अंतिम काल म ताकतवर रहू। मैं ह खाए के बने आदत ला शुरू त कर डारे हंव, फेर बहाना के संग-संग सबो झन, मैं बहाना बनात हंव कि हफ्ता में तीन घांव मैं जिम म नइं जा सकथंव, निश्चय करे के बावजूद, काबर कि मैं अपन यात्रा के काम में व्यस्त रहथंव। कोनो अइसे कर सकथे? सच म सुरता नइं हे। फेर ये अद्भुत हे कि कभू कभार जे तुमन ला करना हे, परमेश्वर ओकर सुरता तोला दवाथे। आप उ डहार कदम रखहू अउ आश्चर्य होही, काबर कि लाल समंदर तब कटिस, तब ओह अपन कदम ओमे रखिस। हेलो? हेलो? बड़ घांव हमन कोनो चीज ला कइसे करे जाए, एला मानसिक रीति ले समझ नइं पातन। फेर यदि हमन मजबूत होकर कहेन कि परमेश्वर, तेहा मोला एला करे बर कहे हय, त मैं ह एक ठन दृढ़ निश्चय करेंव कि ठीक है, जे मैं नइं कर सकथंव, ओकर ऊपर लक्ष्य केंद्रित करे के बजाय जे मैं कर सकथंव, ओला करे ल शुरू करेंव। अउ इही सबले ज्यादा बने हय, जे दे सकथे, ओला दे देवव, जे कर सकथव, ओला करव। जतका समय प्रार्थना में बिता सकथव, बितावव। मोला लगथे कि शैतान हमर ज्यादा समय ला चुरा लेथे, काबर कि हमन सोचथन कि हमन चीज मन ला पूरा रीति ले नइं कर सकथन, तेकर सेती हमन कुछु नइं करथन। बराबर है कि नइं है? इही वजह ले मोर जीवन भर म कुछु पुरान बात अइसने चलत रिहिस, मोर कमर के अउ कुछु और समस्या, फेर दोनों कंधा के बीच म। आप ई सबके अवहेलना नइं कर सकथव, नइं त वो बेईमानी होही। मैं बिल्कुल कह सकथंव कि मोर कमर दर्द ह मोला सताइस, सही देखभाल नइं करेंव। देखो, आप जब मोर उमर के हो जाहू, प्लेटफॉर्म ऊपर नीचे कूदे के जरूरत नइं है। हाई हील पहन के जब तक आप करा ताकतवर पीठ न होय, मैं स्तुति आराधना करथंव, घलोक मोला करना है। फेर रविवार के सुबह ये सब खत्म होए पर मैं जैसे ऐसे। तुमन ऐसे नहीं करथो, मालूम है? या त फेर निश्चय करथो कसरत करे के अउ बने हुलिया बनाए के। अउ भाई, ये बने हुलिया मोला एक दिन में चाही भाई। फेर मैं कुछ मूर्खता भरे चीज करहूं, जैसे मैं आईना में देख के निश्चय कर कूदेल चाही, तेकर सेती बाथरूम के संगमरमर के फर्श ऊपर दो तीन घांव कूदेन चालू करहूं। अउ आगू दिन जब चले में तकलीफ होही, तो मोला आश्चर्य होइस, काबर कि मोर चलना मुश्किल हो गे रिहिस। का आश्चर्यजनक नहीं है कि एकाध प्रक्रिया में ऐसे बिना सोचे समझे अपनाना? हमन ला कोनो भी तरीका ले एला लागू कर सकथो, कर्ज मुक्त होए के, कसरत करे के, मकान के सफाई करे के, बिहाव के संबंध ला सुधारे बर। मैं मिसाल के ऊपर उपयोग करे ल चाहत हूँ आपसे। प्रामाणिक तौर ले कहत हूँ, मोर उम्र में मोर कार्यक्रम पत्रिका अउ काम काज मोर दिल म ज्यादा हावी रहिथे, तेकर सेती मोला करे ल पड़थे कि मैं एला कर सकथौं। मैं जीवन में हर एक चीज कर सकथौं, जेकर मोला जरूरत हवय। ई वचन के डहार गौर करथौं। कृपया आप एला देखो भाई, ऐसे बोलो, मैं एला कर सकथौं, मैं करहूं। चलो, एक ठन वचन, आयत 13, जे मसीही मोला सामर्थ देथे, ओमे मैं सबो कुछु कर सकथौं। मैं कोनो भी चीज बर तैयार हवं, अउ ओकर जैसे सबो चीज बर, ओकर द्वारा जे मोर भीतर शक्ति उड़ेलथे, मैं मसीह के भरपूरी म अनंत संतुष्ट हवं। का आप ला ये बने नहीं लगथे? मैं कुछ अद्भुत वचन के ऊपर विचार करथौं हर चीज बर। मैं हर चीज बर तैयार हौं। मैं काकरो बराबरी कर सकथौं। मोर बर कोनो चीज ज्यादा भारी नहीं है। आप मन में से आज सुबह कतका जन कुर्सी ऊपर बैठ के ऐसे विचार ज्यादा मात्रा में करे के जरूरत ला महसूस करथे भाई? फेर ई कि ये बड़ मुश्किल है, मैं एला नहीं कर सकथौं, ये मोर बर ज्यादा है। नवा जन्म के विश्वासी के नाते जीवित परमेश्वर के पवित्र आत्मा द्वारा भरपूर होके मैं कहिथों कि कोनो भी चीज मोर बर ज्यादा भारी नहीं है, जे परमेश्वर मोला करे बर कहिथे। मोर बर कोनो चीज भारी नहीं है। फिर यदि आप योग्य मनोदशा नहीं रखथव, तो शैतान आप ला हरा दिही। मैं एला अभी फेंक देल चाहत हूँ। शुरुआत करे बर कभू देर नहीं होथे। शैतान ला ई लबारी घलोक बने लागथे, जैसे आप लंबा अरसा ले रद्दा देखथव, अब बहुत देर हो गे। कोनो भी चीज बर आप कहू कि मोर बिहाव संबंध गहिरा मुसीबत में है, या कि मकान के सफाई करे से कोनो मतलब नहीं है, सब कुछ बड़ भारी है, मैं चलत होए जब एला देखथौं, कर्ज मुक्त होए बर मोर करा कोनो रद्दा नहीं है, इस संबंध ला बचाए बर, अउ आप सोचथो एला खत्म करे के दूसर से शुरुआत करो। आप यदि इही प्रकार ले जीथव अउ आप करा पहिली खत्म करत बखत कुछु दिमाग नहीं रिहिस, त दूसर संबंध में प्रवेश करत बखत घलो नहीं होही। ओह! अउ निश्चित तौर ऊपर आपके शरीर सुडौल बनाए के बारे म विचार मन म हावी हो जाथे। मैं दिसंबर में शुरुआत करे हूँ पूरा कार्यक्रम बर। मैं एक डॉक्टर करा जात रहे हूँ, जेमे माहिर है जिम के शुरुआत करे के पाछू। ओकर सपना रिहिस कि वो ओलंपिक के जैसे ट्रेनर दुनिया भर ले आही, उही ह मोला ई कार्यक्रम बर प्रोत्साहित करिस। मोर पति ह घलोक प्रोत्साहन दिस, अउ फेर परमेश्वर के डहार ले घलोक विचार प्राप्त होइस। मैं ह सोचेंव, आगू तोला अब मानना है, मैं त सिर्फ ठीक हूँ, आगू जाके देखथों। तेकर सेती मैं ह दस्तखत करके शुरुआत करेंव, अउ फेर मोर कोच सिनेमा के हीरो जैसे लगतिस। आप हमन दुनों झन ला एक संग कल्पना कर सकथव, उ उहाँ ऐसे, ऐसे देखथे, ऐसे, अउ पूरा बदन मसल वाला, अउ मैं ऐसे। ओहा 64 बरस के महिला ला सिखाए के बिल्कुल ठान ले रहिस, अउ फिर भी हमन बने तरीका ले करथों। मोर दूसर कोच मिलिस, कनाडा चल गिस 2 हफ्ता पहिली। दूसर संग सीखथों, पहिली जैसे फिल्मी हीरो दिखथे, अउ ओहा सिखाए के शुरुआत करिस। ओला सर्किट ट्रेनिंग कहिथे। मोला ओकर ज्यादा जानकारी नहीं है। मोला थोड़किन बने लगिस। पांच प्रकार के कसरत रिहिस। ओला लगातार पांच घाव, जतका हो सके जल्दी करना रिहिस। मोला 35 मिनट लगत रिहिस, अउ उ 35 मिनट के दौरान मैं रुक नइं सकत रहेंव। फेर उ एकर पक्ष म नइं रिहिस, अउ मैं कहेंव, "मोला पानी पीना है।" तो जे महत्व के बात ई हवय कि 35 मिनट म मैं 35 घाव एक-एक पांव ऊपर खड़े रहेंव। 100 दफा बेंच प्रेस के कसरत करेंव, 75 घाव डंबल उठाएंव। कोनो जानथे का होथे? अउ ओकर कहना है, "ठीक है, ए उ डंबल्स है, ऐसे उठाओ।" फेर उ दो प्रकार के कसरत मोला 75-75 घाव करे ल पड़िस। मैं बिल्कुल सूख गेंव, अतका कि मैं बता नइ सकथंव। मोर टूरी ह मोर पहिली एला करे रिहिस, तेकर सेती ऊ मोला बतात रिहिस। फेर मैं ह सोचेंव कि मैं एला नइ कर सकथंव। अउ जब मैं ओला देखेंव, त मैं ह बोल डालेंव, "पता है का, मैं नइ समझथंव कि आप मोला सही सिखा पाहू।" मोर मतलब, आप समझत हो कि 4 महीना पहिली ते मैं ह शुरुआत करे हंव, अउ मैं बड़ डर्रात रहे हंव, मतलब, ते मोला वाकई नइ लगथे कि कर पाहूं। मोर डहार देख के कहिस, "आपके भावना एकर बीच झन लाव। ई इंसान, जेला मैं जानत घलोक नइ हंव, एला ऊ सबो शिक्षा मालूम हे, जे मैं भाग-भाग के दुनिया भर में सिखावत हंव।" कहिथे, "आपके भावना एमे झन लाव, आप कर सकथव, जेमे आप मन लगाहू।" ऊ कहिस, अउ ऊ कहिस, "ई हमर उद्देश्य बहाना बनाना नइ, फेर नतीजा देखना, नतीजा देखना हमार उद्देश्य है, बहाना बनाना नहीं।" तेकर सेती मैं सोचेंव कि ठीक है, एकर प्रति मैं सही मनोदशा रखूं, एला कर सकथंव। मोर मतलब पूरा हफ्ता खुद मोला कहे ल पड़ी, मैं एला कर सकथंव, मैं एला कर सकथंव। तेकर सेती मैं आगू बढ़त गेंव। मैं चौथा कसरत के बीच में रहेंव, त लड़खड़ाए लगेंव। मैं कहेंव, "मोला पसीना छूटत हे।" फेर भी मैं एक के बाद एक कसरत करथंव। मैं ह ओकर से कहूं, "सुनव, मोला चक्कर आवत हे, मोला जोर से चक्कर आवत हे।" ओह कहिस, "कुछ नहीं, अउ सिर्फ चार घाव करना है, आप बने करथव, ठीक हव, हमन आपसे पांचवा घाव नहीं करवाथव।" जैसने ही ओह ऐसे कहिस, मोर भीतर कुछ उभर आइस। मैं ह चौथा घाव करे के बाद सांस फूल गे रहिस, बोल सकत रहे, मैं कहूं, "ई आखिरी है, करहूं।" वो कहिस, "बने टूरी, करो।" तो मैं ह पांचवा घांव करेंव त मोला गर्व महसूस होई। मैं कहथंव, बड़ अकन लोग मन खुद के बारे में बुरा महसूस करथे अउ ओकर वजह होथे, काबर ओला बुरा लगथे, त ओ हवय कि जेकर उ शुरुआत करथे, ओला खत्म नहीं करथे, उ दूसर तक पहुंचे जाथे अउ फेर ओला छोड़ देथे अउ शैतान ला दोष देथे। फेर उ खुद के गंदी सोच होथे, खुद के गंदी सोच। आओ, अब चलथन मोर जीवन में जे होत रहिथे, ओकर उदाहरण मैं आपके सामने पेश करथंव। मैं आप सब झन ला हफ्ता में तीन घांव जिम में नहीं ले जाहूं। आप जानथव, आप सब ओला नहीं कर पाहू। मोर मतलब, आप ला ओकर बारे में नहीं करना है, एकर निर्णय करे ल होई। फिर ते मैं आप ला एक ठन विचार देवत हंव, चाहे कुछ भी हो जाए, मोला घर के सफाई करना है। मतलब होथे अइसने, आप रोजाना देखव ह, सोचथव, कब, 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 कब करूं, कब करूं? मैं हर एक काम बर तैयार हूँ, चाहे कइसनो भी होए, जे मोर म सामर्थ उड़ेल देथे, ओकर द्वारा मोर निश्चय हे। एकर मतलब, ई पक्ष म आप दृढ़ता ले खड़े हव। रोमियो 8:37। मोला लगथे कि आप म एक नवा चेतावनी जागृत होए होही। इही बखत एला मैं अउ तेज कराल चाहत हूँ। धन्यवाद। देखो, रोमियो 8:37 कतेक अद्भुत हवय। फिर ई सब बात में हमन ओकर द्वारा, जे ह हमर से मया करे हवय, जयवंत ले बढ़ के हे। ई दुनिया म जयवंत ले बढ़ के के का मतलब हो सकथे? मतलब जयवंत त समझ सकथो, फिर जयवंत ले बड़े होए के का? बड़ बरस मैं ह सोचत रहेंव अउ मोला लगथे कि परमेश्वर ह मोला बताइस कि मैं नइं समझथंव कि एकर कोनो स्पष्टीकरण नइं दे सकथे, फेर जयवंत ले बढ़ के हवय के का मतलब है? आप म अतका आत्मविश्वास होएल चाही कि जीवन म चाहे कोनो भी समस्या हो जाए आपके जीवन में, मसीही द्वारा आप ओकर से निपट सकथव। काबर कि आप जानथव कि समस्या उभरे से पहिली आप जयवंत हव, तेकर सेती कोनो से डर्राए के कोनो जरूरत नहीं है, अजनबी मन से डर्राए के, बेचैन होके परिस्थिति के बारे में सोचे के नहीं जरूरत है, काबर कि पहिली ले आपके भीतरी उ आधारशिला स्थापित हवय। आप जानथव, चाहे कुछु भी काबर नहीं होए, मसीही म मैं सबो बर तैयार हव, जे मोर म सामर्थ्य उड़ेलथे। ओमे मैं कोनो भी बात बर तैयार हव। मोर कहिना है, दिन भर ई सामर्थ के बारे म घाव-घाव सोचहूं। सबेरे उठे के पहिली बिस्तर ऊपर लेटे-लेटे मन म दोहरात रहव, आज तक कुछु भी करे के जरूरत है, मैं करहूं। पता नहीं मोर सामने दिन भर म का आए वाले है, फेर कुछु भी होए, मैं ओकर बर तैयार हूं। मोला ओकर जवाब मालूम करे के घलोक जरूरत नहीं, काबर कि मोर करा जे हवय, सबो कुछु मालूम है, जे मोला मालूम होए के जरूरत है। सबो कुछु मालूम है मोला, जे मोला मालूम होए के जरूरत है भाई। चलो देखथन आगे। न्याय 6, मैं नहीं जानथन कि एकर से आप ला उत्साह मिलिस या नहीं, फेर मैं खुद काफी उत्साहित हूँ। मैं एक ठन कहानी बतावत हूँ, बड़ घांव एला बताए हूँ, फेर तोला अभी भी। काम शुरू करे के 2 महीना होए रिहिस। हमन बोट म बइठे रहेन, पानी म चक्कर, अउ मैं ह पाछू डहार गोर ल लंबा करे तो गठान महसूस होई। फेर मोर मन म अइसे ख्याल आइस, मैं सच बतावत हूँ, दूसर गोर देखंव अउ घलोक मोला महसूस होइस। मोला लगिस कि ये तो मांसपेशी हवय, वो मांसपेशी हवय। ओ, मैं उत्साहित हो गेंव। 10 लोग मन ला फोन करके बताएंव कि मोर करा मांसपेशी हवय। जब हाथ के हिस्सा हवा में लहराथे, त बने लगथे का? नहीं लगथे ना। आप मन जानथव, बिना दुनिया भर के लोग मन ला बताए बगैर मैं कुछ नहीं करथंव। का आप जानथो, आप म होए वाले मसीह के द्वारा आप सबो कुछ कर सकथो जो परमेश्वर चाहथे आप करो। फेर ई सब करे बर आप ला कर सकथो, फेर सोच होए चाही। जे हमन सोचथन, वइसने हमन बनथन। जइसे आदमी सोचथे, वइसने ऊ बनथे। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।